चिआ हूँ का लगनय, एन्देर सासुर, एन्देर बरकत, एन्देर दुलुर अक्कन बरो। इसलिए नमा कुँड़ुख़र ख़ेख़ेल नू खतरा केरय, तो धरम गही बिल्ली लेखा उल्ला हूँ बल्ला लगनय। अगर अक्कुन एका लेखा जगता लगी, और मल जगोर, एका उल्ला हूँ नम्है कुँड़ुख़ आयोर, तो पोल्लोर। एकदम पोल्लोर, सत गही गा बेटी, सत गही जवाब हिके। एन एकदम सिरा सिरा का आयंग गही जवाब हिके बेटी। बड़ जुग, बड़ जुग मंजा। आगे एन कुँड़ुख़ भैया गही रत्न एरा कोड़े ना कुप्पी गई। देही, झंडा का रूप कुँड़ुख़ लगी बेटी। और एंगे कुँड़ुख़ भैया, कभी ना जागरूक मा मना लगनय। आगे एन तीखेन बेटी, एन तीखेन, टोड़ा नू पत्ता नू जंगल नू झाड़ी नू उल्लर माखा। एन तीखेन किरेन, टंकी ढामन मा खद्दाय, एका बेरे गे खेक्खा, खेड्डे हेद्दे बरोर, औंगे धरम गही अक्किल, और बुद्धि, और ज्ञान चोखा अपना यो चीखा लगी, ता एक खेड्डे हेद्दे बरोर, रस्ता खो कुँड़ुख़ भैया। आगे एकदम बार बार बालक तन एकदम धरम अड्डा गही, अड्डा गही, कुछ तना, मगर एकअम गुट्ठी कमओर, एकअम धन चाहे दौलत कमओर, मगर कुछ आगे बरकत मल्ला। आयंग गही शक्ति लेके, आयंग गही जवाब लेके, आयंग गही बाल गिरे करी, 5 लाख का मत मला, मगर नूर अच्छा से मत चढ़ोर, तो कभी नहीं भाई। रास्ता सही से मा कालो, और पाँच छटका खेत रई, आगे इनका ढंग से मा चढ़ोर मला, ता खेत से भी कोई उपाय डहरे मत ख़क्खरो, आगे अगर आयंग गही डहरे नू काना रई, तो सत गही डहरे नू एका, झूठा, गलत गही डहरे नू कभी ना एका, एंगन हूँ, अंधा मन नू राजान, एंगन हूँ, सीधा सीधा आयो जगवाता, एन हूँ दुख और तकलीफ एन हूँ बहुत राजान, बहुत कष्ट राजान, एंग्है मन में खद्दे, 10 साल गिरई, आ खद्दे की बहुत दुख और तकलीफ राजा, एन हूँ दवाई और बीरो लेके, और मशीन बहुत नन्ता चान मगर, एंग्है एकसन हूँ सुध मल ख़क्खरा, एकसन हूँ निरा गाल मा बच्चा, औंगे एंग्है सिरा सीता तायो बच्चा, और बाल के बेटी, बहुत उल्लर मा खाई की बेटी, मगर नीम एकसन सफल मा मंजा। मगर एंग्है आयो आवाज चिच्चा, और एंगन जेठे गुल्ला नू, इक्की सुब्बा चिच्चा, आगे उपास पियास, सवाल और जवाब चिच्चा, आगे सब चीज है। धरम आयो गे पद मन इरकिरा चानेन। और धरम आयो गे एड़पा एन बेत्ते, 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 बेत्ते चला केरा। धरम आयो, एंग्है एड़पा मिखिया। आयो, बेटी, इनी मन्ना खद्दे गही एड़पा पल्ली, ये आयो बुझाई, और धरम का सच बिगाड़ ले जा बेटी। बाजार में जवाब चिच्चा, आदमी में का लिखाई, धरम, छत्री, आयो धरम आयो हिको, चाला आयो हिको, काले की बात है चा, आगे का घूमी, शक्ति खखरा, चितरंजन, वापस, वापस मत जा, धरम वापस सीधा, सीधा, सीधा वापस सीधा। एक आदमी की बस शक्ति धरम मिल जाए, आगे की लड़का पर वानू, और का सुख शांति राजा, अरे तू, चाला आयो की शक्ति लेके मेन, देश नू, विदेश नू, हुरमी गुसन एकसन आवाज बालक नाय, असन एन, एत्ते जाय गेच्छन, दू ठो बियान, जे तीन ठो भी परिवार लेके एन, अरसा लगदम, आगे सत गही धरम लेके होरमाय, कभी अरो बेड़ो के मना, नम्है भर, नम्है बहिनी रअनर, मगर सत गही नहरे द्रने का, कभी किया कानल धरम केदा, बहुत बहिनी एगोर, बेड़ो मना लगनय, धरम गही चाला आयो गही शक्ति के बानय, मगर दूर लनू, एन्देरगे बेड़ो आनय, एन्देरगे झूठा नहरे दनय, चले चले बार बार बारे, सत गही धरम गही आयो धरे, और सत गही धरम लेके, तब नम्है धरम खेते पातो, मगर नम दूर धोखा दनय, नम्है विश्वास में हम ननोर, या, जब दूसरी मना लगनर, और अगला नहीं हूँ, इसलिए सत गही धरम लेके, और सत गही धरम नू, शक्ति होय, और एकासे एकोन, लेकिन का धरम गही खेते आगे बढ़ो, अन्ने गही डहरे नेके, और पूरा देश नू सत गही धरम लेके, शक्ति लेके मेके, धोखा नू कभी अमके, काला, निम्है रक्षा, रक्षा लेके, चितरंजन, वापस गुरु, वापस धर्मे, वापस सिरा, सितंता, आयो, और दुआ, चो, ओंदोला, मन्ना खातिर, देश गही सेवा नंजस बेटी, और अपना धरम गही सेवा नंजस बेटी, राजी राजी, कोड़ा कोड़ा, उद्दा लगदस, आयो माई किराचा, बाबा माई किचा बेटी, और राजी रकुन, चाला आयो, मन मा ख़द्दसिन एदा लगी रई बेटी, आगे सत्य की शक्ति एकदम मन मा ख़द्दस गे चिका अयो, चोन बेटी, चोन सत्य की धरम रओर, अरे का मुका रओर, और इन्हा अयो बिद्दी, बिद्दी एकदम गड्डी रओर, आगे अयो पुकार नन्ती, आगे सत्य की डहरे नू एके, और अदी धरम की शक्ति लेके जे, तब नम्है हूँ धरम की खेड्डे परदो, मकन कभी नम्है खेड्डे मल परदो, आगे भइयोन मेन, एकदम, नीम हूँ धरम अड्डा, और स्थान एकदम से गही कोशिश नना, नम्है भइयोर गही कमी रई, आगे नम्है धरम खेड्डे मा परदा लगी। पहिनर, ए उल्ला डहरे को, ए उल्ला कालोर, आगे बहिया रिउ बरना जरूरी अकाय चाड़ रई। आगे निम्है प्रार्थना दइयो, प्रार्थना सबन तिनेन और बोल जय धर्मेस, बआ लगी रई हमारी जय धर्मेस। जय धर्मेस। नेहारी गे एतना बढ़िया नम्है मझी नू तंग्है सौंसे जिया ता कुन्दुरका कत्थन और हृदय भाव उजागर नंजा। मानिम तगा और जोर से ताली फरफर और जाय गे कत्थन होरमा विश्वास नना के ताहे जिया नू। जय धरम। एंग्है नामे हिको करमी उराँव, एन डुरांडन ती बरचका हकन। एन तो पहिले सरना धरमन विश्वास मा नना लगकन एन। जब से एन नेहा एंग्है ओन्तर ले एरखा हूँ लग्गी, ओन्तर ले एन्देर बओन गुतनी हूँ लग्गी। तो अदी गही अगुवाई गने एन अक्कुन चलरआ हेलरकदन एन। और इकला एंग्है खेड्डे नू तकलीफ रहचा, और एन बाचकन इदिन कि हे कोई, एंगा गे, एंग्है खेड्डे नू इवंदा तकलीफ रई, से इन्दिन एन्देरिम नना एंग्है खेड्डे। मलते एकासे काम धंधा ननोन एन, ईस बाचा, एन्देर मंजकी जे ख़ने, एन बाचन एन्देर मा मंजकी रई एन, अपने आप एंग्है खेड्डे नू जा लगी, बअर की बाचन एन, तो ईद बाचा कि ठीक रई, एन निंगन एन सांझ बारी ख़ेत्तोन चिओन बाचा। ओकर बाद नू सांझ बारी काम ती बरचन, तो एंग्है खेड्डन पिच्चा चिच्चा, औंगे गे एकदम धीरे धीरे एंग्है 9-10 बजते बजते एंग्है खेड्डे एकदम पूरा ठीक मंजा केरा। और अउलन ती एंग्है खेड्डे नू इजना हूँ एकसन चइल केरा। अउलन ती एंगा गे पूरा विश्वास मंजा केरी, सरना धरम नू एवंदा शक्ति रई और एवंदा पावर रई अदिन। जय धर्मे, इन्दम बार की एंग्है सौंसे जियन ती। जय धरम, भजन पाड़ाल।